देखी कैलाश पर्वत पे भोले बाबा गहरी नींद में सुतल बानी। बिहान हो गइल बा ए भैया। माता पार्वती जी कैसे भोले बाबा की जगावतानी। भाव बा कुहू कुहू बोले ले कोयलिया सगरो सोर होता। उगले सूरज देव लाली लेके जग में नजर होता। दर्शन करे खातिर भक्तन के झूठ नवा भइले। ए भोले बाबा खोली ना हो नया नवा, अब बिहनवा भइले ना। ए भोले बाबा खोली ना हो नया नवा, अब बिहनवा भइले ना। डीजे संदीप राजनिकी तमपुरी राज कुशीनगर। रौवे इशारा बचले ले धरतिया, रौवे हई संचालक जी। कहीं से पोसई है परनी के परना, सुतले रही है जब पालक जी। देखी ना परोसल पावे भंगिया के थाली, उठ जाई हली हली भोगा वाला गाली। दिलहरा लौ के अजोड़ की मोती में चनवा भइले ना। ए भोले बाबा खोली ना हो नया नवा, अब बिहनवा भइले ना। ए भोले बाबा खोली ना हो नया नवा, अब बिहनवा भइले ना। डीजे संदीप राजनिकी गाजीपुर हारी ओम नगर। पूरी के ध्यान हाली कोलिया सनन राउर जाटा हम ठीक से सजाती। सहु से पहाड़िया परल बट सुन धूम, डमरू के तनी सा बजा दी। मानी में कमी अब हमारो कहला का, सभे भइल चिंतित देखी के सुताला का। मिले न पतयो आरे लागत उदास, पवनवा भइले ना। ए भोले बाबा खोली ना हो नया नवा, अब बिहनवा भइले ना। मिक्सिंग के लिए संपर्क करें। मोबाइल नंबर 95 010 51 335।